हेलो। अरे तुलास। हाँ। जय राम, जय राम। जय राम, जय राम। अरे सुनत हस यार? ओए। धन्य हे हमर भाग ला। भाग ला भैया। जो कि आज ये सांकरा गांव के नर नारी भाई बहिनी मन के दर्शन ला पावत। आए हन दे दे के। त सुनत हस? ओए। तो चल, हम प्रणाम कर लेथन यार। प्रणाम कर लेथन, हव। हव। काबर यहू मन माता हे, हमर पिता हे। चल, शुरू हो जा। चल भैया। साहेब बंदगी। निकाल दे तोर शरीर के गंदगी। मोर शरीर में का गंदगी हे रे? तेला निकाले कहत हस? साला शरीर बस साफ हे। का हरे? तोर गंदगी हे। ए परा, परा। अतका शूटिंग में आए हो रे बाबू, अब बदबू करे थे कथस। बिल्कुल भरे हे। काय भरे हे बता? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकारी। भाई ला भाई नी जाने, बाप ला बाप नी जाने। कच्चा पन तोर कपट हे, वो गंदगी नी हे। अच्छा, वही ह मोर शरीर में भरे हे। भरे हे भैया। ओला निकाल दे कहत हस जी। हाँ जी। सही बात यार, ये गंदगी ला निकालना पड़ही, तबे जीवन ह सुखमय चलही। चलही। अरे तुलसीराम, ओए। हरे कृष्ण हरे मुरारी। मिलेगा तेरे अटल कुंवारी। मोला अटल कुंवारी मिलही रे? बिल्कुल मिलही। कैसे मिलही? ओकर बिना तोर जीवन नी चले। अच्छा? हाँ। कैसे? ते हा अतका किंजरत हस, अनकुंवारी दई के शादी होय हे? अरे अनकुंवारी दई के तो शादी च नी होय हे। हाँ, त अटल कुंवारी मने अनकुंवारी। अनकुंवारी नी खाबे त ते चले सकबे? अरे ये शरीर नी बचे ओकर बगैर। हाँ जी। त उही ल कहे यार, मिले तोला अटल कुंवारी। अनकुंवारी। अच्छा, वो अनकुंवारी रखे हे यार। हाँ। अरे यार, हटा सावन की घटा। छोकरी छोड़ के डोकरी ल पटा। उल्टा पुल्टा बोलथस रे। कते मैं डोकरी ल पटाहूँ रे? बिल्कुल पटाए हस। कोन डोकरी ला? तो डोकरी दई ला। अरे पागल, मोर डोकरी दई ल मैं पटाहूँ रे? माँ कसम पटाए हे हा। ये टूरा कैसे बात करथस रे? ते गाड़ी ले रहे हा 1,10,000 में। हाँ। किस्ती में। अच्छा। किस्ती पटाए बर तोर कर पैसा नी रहिस। हाँ, हाँ। एकर डोकरी दई कर दई हो 2 लाख रहिस एकर खाता में डोकरी। अच्छा, अच्छा। त किस्ती वाला आगे तहन डोकरी दई ला, हैं? डोकरी दई, हैं? चल ना तोला कोमाखान लेगहूँ, तोर बर खिनवा ले दूहूँ, माला ले दूहूँ, कहत रहे धुन नी कहत रहे। अरे यार, तुलसीराम सुनत हस? हाँ। अरे गाड़ी के किस्ती बर मोर करे पैसा नी रहिस। नी रहिस। डोकरी खाता में 2 लाख रहिस हे। हाँ। डोकरी दई के। तो पैसा खातिर मैं डोकरी दाई ला पटाए रहें, तो बैंक में जाके निकालिस पैसा ला, तब किस्ती ल मैं पटाए। पटाए। तो वही बात ला कहे यार। वही बात ला कहे। अरे, मैं दूसरा समझत रहेंव, ये तुलसीराम। ओए। तो चल, शेरा वाली मैया के जयकारा कर लेथन। चल भैया। ए पारा, ए पारा, ए पारा। हाँ। बोलो दुर्गा दाई की जय। साला एको झन जय बोलइन हे। अरे, सब झन बोलइन हे, नी सुने रे। झन नी बोला हे। तभे साला सरपंच चुनाव म हारे हस रे। अरे, ले तो ते बोला के देख। मोर दारी देखबे। हाँ, चल। दाई हो, दीदी हो, मोर बहिनी हो, मोर महतारी हो, मोर इज्जत के सवाल हे। एक घाव कन्हो जय बोला दो, तो मनखे गनिया पाँच-पाँच बरा दूहूँ, तब जहूँ घर में। हाँ, चलो तैयार हो जाओ। बोलो दूसरा दाई की। कैसे? ते कति दूसरा दाई के जय बोलाथस रे? रहा, तोला पूछथों। हाँ। तोर जन्म करे दाई आहे नाचा देखे? अरे, मोर जन्म करे दाई तो घर में हावे जी। हाँ, त ये मन दूसरा दाई नहीं होय धुन, तोर सग दाई हे। अरे, त ई दाई मन के जय बोलाथस। भाई, यहू मन हमर महतारी हे, भले जन्म नहीं करे हे तो का होई? फेर धरम के दाई हे मन। अच्छा, त ये महतारी मन के जय बोलाथस। हाँ जी। सुनथस? ओए। चल, शंकर भगवान की जय। काय ऐसे ऐसे करथस रे? डमरू बजात हूँ। शंकर भगवान के डमरू ला। मोर दारी देख दाई हो, अभी जिसने जय बोला हो, तिसने बोलहू। हमर छत्तीसगढ़ में, महासमुंद जिला, छत्तीसगढ़ पूरा, आन साल तो कम में देत रहेंव तुमला, अब 1-1 हजार के लुगरा दूहूँ। तीजा बर 1-1 हजार के लुगरा, अउ जोर से जय बोलहू मोर दहन। चलो तैयार हो जाओ, बोलो श्री देवी की। श्री देवी वाला, श्री देवी कोन हे मालूम हे रे? फिल्मी वाली श्री देवी के जय बोलाबे रे। मैं देवी देवता के जय बोलाय बर केहेंव रे पगला, तो श्री देवी के जय बोलाथस। त मैं कैसे गलत बोल देंव? बिल्कुल गलत बोले हस। हैं? कैसे? सही बोले हस। का सही बोले? आजकल के वो है। कैसे आजकल के? सुनत हस? सुना। ते रामायण पढ़े जाथस? हव। काय कथस ओमे? काय कथों? वही प्रवचन करथस का? अरे प्रवचन बोलथों मैं, हाँ, ओमे। साला लमगोड़वा। अरे। ये प्रवचन बोलही? अरे ए पागल, ते लमगोड़वा मत करे बठवा। चल समझा तो मोला रे। सुनत हस? हाँ। श्री माने कोन हे? श्री माने नारायण। अउ नारायण कोन हे? विष्णु भगवान। अच्छा, श्री हरि। श्री हरि। अच्छा, विष्णु भगवान। विष्णु भगवान। हाँ। देवी माने कोन हे? माता। कोन माता? अउ माता कोन हे? कोन हे जी? लक्ष्मी माता। लक्ष्मी माता शिव सागर में सोए हे, विष्णु भगवान हे। लक्ष्मी माता ओकर पैर ल दबात हे। अच्छा। तेकरे में जय बोला हे, कति हीरोइन हे रे? अरे, तो उही ल कहे जी श्री देवी के। अरे साला टीका कथो कथे ले। अरे यार, मैं दूसरा समझत रहेंव रे। सुनत हस तुलसीराम? ओए। तो चल, शेरा वाली माँ के आराधना कर लेथन। ए करा भैया। चल, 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 चल। चल। सुनत हस? हाँ। मोला शरण म ले ले दाई ओ, मोला शरण म ले ले दाई ओ, मोला शरण म ले ले ना। मोला शरम नी लागे दाई ओ, मोला ये साला ला पूजे के लइक लागथे। मोला शरम नी। अबे यार! उल्लू के पट्ठे। भुभुआ के बच्चा। You rascal. ए, साला हमर सांकरा गांव हमला लान के, हमला राक्षस कथस, ते राक्षस, तोर ददा राक्षस, तोर दाई राक्षस, तोर सुवारी राक्षस, तोर छोटे छोटे लइका घलोक राक्षस। ए पागल, मैं वइसे नहीं बोलत हों, समझे? कैसे? तोला का शरम लागत हे रे? मैं देवी माँ ला शरण म ले ले कथों, ते मोला शरम कथस। त मैं कोन से गलती कहेंव? देखो दाई ददा हो, हमला शरम लागतिस त वो कोठा खोली म खुसर के अइसे देखत रहते। शरम नी लागे त तो नाचत हन का? अरे, त उही ल कहे यार। मोला तो कहत हो जी। अरे, मैं दूसरा समझत रहेंव। सुनत हस तुलसीराम? ओए। मोला आशीष दे दे दाई ओ, मोला आशीष दे दे दाई ओ, मोला आशीष दे दे ना। मोला बासी दे दे दाई ओ, मोला बासी दे दे दाई ओ, मोला बासी। अबे यार! बासी वाला! ओए! सबेरे के आए हस बाबू, दू टाइम भोजन खाए हस। खाए हो। तोला भूख लागत हे रे। बिहनिया लागथे। ओहो, सीधा पाय खड़ा रह। हाँ। मोला बड़ा सुहावन लागे, मोला बड़ा सुहावन लागे, मोला बड़ा सुहावन लागे। उरिद दार के बरा सुहाथे, उरिद दार के बरा सुहाथे, उरिद दार के बरा सुहाथे। तोला उरिद दार के बरा सुहाथे रे? तब ही पितर में का चीला रांधबे? उरिद दार के बरा रांधबे, तब अइसे चढ़ाबे। ओहो! वो तो सुहाथे। जमीन के सोने वाले। ये दादा, ये दाई, ये कति अद्धर में सुतथे वो। हमन तो सब झन जमीन में सुतथन, राहत पूछन, ये जय। हाँ। हमन तो जतका झन जमीन में सुतथन, ते कति अद्धर में सुतथस? मैं? हाँ। अरे मैं दीवान सोता हूँ। ए! हमर गांव में 12 घर के दीवान हे। अच्छा। रहत ए साला गंगू डोकरा ऊपर सुतथे का कहत हे? नहीं, नहीं, मंगलू ऊपर सुतत होही। ए, मंगलू दीवान ऊपर सुतबे ना, या कुबरी लगही साला तोर फोकला हे। अरे, तोर दिमाग नहीं है रे बाबू। कैसे? ए पर, ए पर। कैसे? वो दीवान थोड़ी बोले यार। हाँ। जो टिकान में दीवान आथे ना, टिकथे नहीं। हाँ। वो दीवान ऊपर सुतथों। त ना तई हो, वो हा अद्धर रथे धुन धरती में रथे। तोला पूछथों, वो धरती माढ़े रथे धुन अद्धर रथे, वो दीवान हे। अरे तो भुइयां च माढ़थे यार। हाँ, त कति अद्धर में रथस? अरे तो ऊंच में सुतथों रे, दीवान में ऊपर में नहीं सुतथों जी। हाँ, त माढ़े तो रथे ना। अच्छा ठीक, सुनत हस तुलस राम। ओए। कोरोना काल में हमर इहाँ जंवारा उठे रहिस बोए बर। हाँ। लेकिन कोरोना काल में बिगड़ गे माहौल ह। मैं अभी जंवारा बोहूँ। ये साले का चाहथे रे? मोला समझ नहीं आथे। सही तो दई। अजी पितर पाख में कोन जंवारा बोए भाई? दुर्गा माता ह बैठही ते दिन जंवारा ह बोआथे। अउ अभी कुंवार में रहा तो पूछन दे। ए! काय? रहा तो। हाँ। ते अभी जंवारा बोबे? अरे हाँ यार, अभी बोहूँ, कल। पितर पाख में? हाँ। त ते का जातस? तोला जाति से का मतलब रे? नहीं गा, अभी बोथस, सब झन तो बोथे, दुर्गा माता बैठे ते दिन बोथे। मैं हा? हाँ। मैं यादव हूँ, यादव। मने राउत? अरे हाँ यार, राउत हूँ। लबरा साला, चोट्टा साला हो। ए! ते का गाली गलौज करत हस रे? बेटी! काबर? कोई किसान के गरवा छूटे हे, जंगल में छूटे रही, का लबारी ल देख। ये बर दिया, मोर बछिया नहीं आया, या घुरुवा कर रिहिस मालिक घुरुवा कर। नानमुन लबरा साला। ए! ये गाली गलौज मत कर, समझे? अरे समझ गे रे, समझ गे। काय समझे? काय नहीं समझे साला, रउत रंगा कुला भरंगा। ए! ए पर आ, ए पर आ। ते रउत मन ला उल्टा पुल्टा गारी देथस। रउत मन कोन ए मालूम हे तोला? कोन हे? हम कृष्ण भगवान के वंशज अन, समझे? कृष्ण भगवान के वंशज अन रे बाबू। हाँ जी। हाँ। अरे ते रउत मन ला गारी दे, हाँ। तो हम कृष्ण भगवान के वंशज अन। मने ओकरे परिवार हो? हाँ। क्या बात रे साला, चोट्टा खानदान के हो। ते उल्टा पुल्टा मत बोल रे। ए, कृष्ण भगवान काकर दही चोराथे, काकर दूध ला चोराथे, काकर मही चोराथे, का वो नी चोरा हे? अरे वो लीला देखाय हे रे। ए, लीला देखा ले, सखी मन के लुगरा ल धर के कदम के रुख में नी टांगतिस। चोट्टा साला। ए! ते 10 बार चोट्टा चोट्टा मत बोल, समझे? कृष्ण भगवान द्वापर युग में जनम लीस। काबर? काबर? पापी मन ला मारे बर, हाँ। अउ भक्त मन ला उबारे बर। उबारे बर। अउ गोप ग्वालिन ला लीला रचाय हे रे पगला। हाँ, त मैं कृष्ण भगवान ला थोरे गारी देथों रे पागल। त कोन ला? तोला देथों, तोला। अच्छा, मोला देथस? हाँ। त मोला काबर गारी देबे रे? हाँ, ते ओकर परिवार अस। ओहो रे, परिवार वाला खड़े हो। चल। ला, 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 ला। ला, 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 ला। तो जय चंडी माँ खल्लारी। खल्लारी माँ। ओ माता तोला मनावँव वो। आके कंठ बिराजो भवानी। तबे राग छत्तीसो गाँव। बे राग छत्तीसो गाँव सारी धार। सारी धार। अउ पहले तुझे मनाऊं मैं, दया मया बरसा दे भवानी, ये चरणों में माथ नवाऊं मैं। बोलो विश्वकर्मा भगवान। भगवान की। अरे, ए पर, ए पर, ए पर। कइसे? ए दाई ददा भाई बहिन मन। हाँ। तोर मुंह ला जोहत हे। मोर ला? हाँ। बढ़िया करत हो, बढ़िया करत हो। ये रोगहा के में थूको। वइसने थोड़ी बोलत हों रे पागल। हाँ। कुछ सुनबो कहिके अभिलाषा हे। रामायण सुसागर महाभारत के कथा सुना दे, समझे? सुने? चल सुना। दिया। हाँ। हो। आए। अजी आँखी मारे ले छोकरी मिले। कइसे, कइसे? अजी आँखी मारे ले छोकरी मिले। अच्छा। अउ रिसाए ले राज जी। हाँ, हाँ। भक्ति में सजा मिले। तबे चोरी करे तो बैकुंठ जाए जी। तोला एक बार माफी दे, दो बार रे पगला। ये कोई शब्द हे? कति महाभारत सुखसागर पुराण में शब्द लिखाय हे, आँखी मारे ले छोकरी मिले। ये कोई तरीका हे बात करे के? ये कोन गाँव मालूम हे तोला? कोन गाँव हे? ये सांकरा हे बाबू। हैं? ये सांकरा हे, सांकरा। सांकरा? हाँ, इस साइड में देखा सब भैया मन खड़े हे। हाँ। ड्यूटी बजात। अच्छा। तोला इहाँ लाने हों, तो ते मोर बेइज्जती करबे रे। तोला एक सेकंड नहीं रखों रे बाबू, समझे? हाँ। ते इसी वक्त यहाँ से निकल, चल भाग। मैं फूट जाओं। जा फूट। ये मैं चेता दे। काबर? अउ छटक के पहिता। छटक के पहिता। ते यहाँ तोर मुख ला काला कर। ते नानकुन कोइला। काबर? मुँह ल काला करे बर। चल बे। चल निकल, जा निकल। त मोला 12 बजे नहीं भेज दे रहिते जी। ते अभी जा, ते अभी जा, मोर बेइज्जती कर देते बाबू, ते जा। नीच राखा। तोला नहीं राखों, मतलब नहीं राखों। सुन ना, सुन ना भाई। काय? नहीं राखबे त नहीं राखबे। हाँ। वो कपाट नहीं हे, ती खोली में जान दे ना। काबर? मोर चिरहा साया छूटे हे। ते जा, ते जा रे बाबू, ते जा। चिरहा साया वाला दोबारा लहुट के मत आबे रे। जा, ते जा, जा, जा। ते जा कह दे ना, ओकरा सुटुर पुटुर मत कर, समझे? काय करबे बहिनी, जेकर नी बने तो ससुरार में बने, मइके में। मैं का करी के का करी दारे दाई, मैं का करी दारे हो। थोकन गुड़ाखू रे देत बहिनी। मैं सूखा कुआं में कूद के फाक ले उफाली जाते। मोला समझा न बहिनी हो। मोला काबली का ले जोड़ा, तोरे कलिया में पारे फोड़ा। टिलिलिली पो। मोला काबली काले जोड़ी, तोला मिलही बुड़गी घोड़ी। टिलिलिली पो। अरे बड़ा विचित्र हे भाई, रोए बर तो अच्छा रोथे, लेकिन आखिरी में टिलिलिली पो। हमर देहात गांव में अइसन नाच के कोई नहीं रोय। नहीं, ये हमर गांव में कोन महिला रोत आथे, जाके मोला पता करना चाहिए। आज यहाँ कार्यक्रम चलत हे, मया के बंधन छत्तीसगढ़ी नाच पार्टी मोहंदी जिला महासमुंद के प्रस्तुति चलत हे। ये काबर कलल कलल के रोवत आत हे, थोड़ा जाके मैं पता करथों, ये होथे कोन? यही छेरा से लगथे। ए ओ बाई। ये दाई, हमर घर के सरी मारिस हे बाबा। ते काबर मन माने कंदर कंदर के रोत हस? सुनत हस? हाँ। चार रात नाच के आए रहिस। अच्छा। उस निंदम सुत के बाबा। हाँ, हाँ। मोला थोकन चुलुक लागिस। काय लागिस? चुलुक लागिस। का के वो? गुड़ाखुर के। अच्छा। अबड़ घिस थकी के लुका के सुत के बाबा। हाँ, हाँ। उठाए, उठाए करे, नहीं उठिस। अच्छा। मैं चंडालिन का कर पारे? काय करे? बने रात ले चिमक पारे। वाह, ते चिमकबे त ओकर गुस्सा नहीं बढ़ही वो, ओकरे सेती वो मार खाए हस। सुनत हो? हाँ। मैं जाके समझा दूँ, लेकिन एक बात हे। कैसे? ते कोन गाँव रथस? एकर परिचय मोला बताबे जब तो। फेर मार खवाहू तुमन। हाँ, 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 हम नहीं मारे, मैं जाके समझाहूँ ओला। सुनत हो? हाँ। मैं बागबाहरा कर हरना दादर। अच्छा, हरना दादर रथस। हाँ। एक काम हे। हाँ। तोर पति देव के नाम ला बताबे। ए नहीं, कैसे धरहूँ, मार खवाहू तुमन फेर। आजकल सब धरत हे नाम ला, ओकर टेंशन मत ले। त तुमन समझा दो। हाँ, मैं समझा दूँ, ते नाम ला बता। वो महेंद्र घर तो। तोरो पाँव परो, अउ तोरो पाँव परो, दे। ते धर रे, ते धर। दोबारा लहुट के मत आबे, समझे? अब तो मैं वो ढाबा में फेर जात हूँ भात खाए बर। जा, जा, जा। हाँ। तीन बार ले खा लेबे, जा। नहीं नाचों मैं, हाँ। ते जा। हाँ। अरे बड़ा, बड़ा मुश्किल हो गया यार, थोड़ा से बात बर। दाई हो, वो लमगोड़वा ल देखो। थोड़ा से बात बर। वो नाचही एके झन। ये टूरा मोला छोड़ के जात हे। दुरिहा तो नहीं गे होही, बला लेथों ओला। अरे ए तुलस, अरे तुलस राम। ओए! ए तुलस। ओए! फिर रे, फिर रे। नहीं फिरंव। काबर? ये तो अब्बड़ माईलोगन बइठे हे। अरे यार, तोला वापस हो कहाथों, समझे? अच्छा, उहाँ लहुट कहाथस। लहुट कहाथों यार। अच्छा। सुना तुलस राम, हाँ। आँखी मारे ले छोकरी मिले। कोन हा आँखी मारथे त छोकरी मिलथे रे? ये बहुत बड़े कथा हे भैया। का कथा हे? पंचल देश के राजा। कोन हे? दुरपत। अच्छा। दुरपत के बेटी दुरपति। हाँ। जब दुरपति से ज्ञान होइस, अच्छा। तो राजा ह स्वयंवर रचिस। अच्छा। अउ स्वयंवर में का रचे हे? चक्रव्यूह मछरी ल बांध हे। घूमत हे। करही में तेल डबकत हे खाल्हे में। अच्छा। जे ह छइहां ल देख के मछरी के आँखी ल मार दिही, हाँ। ओकरे संग दुरपति के शादी होही कि। त कोन मारिस रे? देश विदेश के सब राजा आए रहिन हे। अच्छा। कोई नहीं सकिन। हाँ, हाँ। उही समय में पांचों पंडवा भाई मन घलोक आए रहिन। अच्छा। कथे धर्मराज ह। हाँ, हाँ। भाई अर्जुन। अच्छा। ते तो बान विद्या वाला अस। हाँ। जाके तहूँ देख कथे। अच्छा। अब का कहत हे? काय कहत हे जी? जब बैठ के हाँ। ताली सपन। अच्छा। अब का कहत हे? जब अर्जुन चलाए बाण भैया, अर्जुन चलाए बाण। जब अर्जुन चलाए बाण भैया, अर्जुन चलाए बाण। ये सारा रा रा रा, ये सारा रा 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 रा, ये सारा रा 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 रा, ये सारा रा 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 रा। मार दिस अर्जुन ह भैया। अच्छा, उन कहे रहे आँखी मारे ले छोकरी मिले, अर्जुन ह तल मछरी के आँखी ल मारिस। मार दिस, दुरपति ह ओकर गला में जयमाला डालिस। मार दिस। अउ कोन रिसाइस? तो राज मिलिस बाबू। माता कैकई ह। कहाँ रिसाइस? कोक भवन में जाके। काबर? काबर? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारों से ज्ञान हो गे। अच्छा। भरत के तिलक, राम के तिलक सरइया रहिस हे, राज में बइठइया रहिस। हाँ। उस समय में मंथरा हा कथे कैकई ला, आज राम के तिलक सरइया हे, तोरो तो बेटा हे कैकई। हाँ, हाँ। ते कइसे ढेरियाय हस? अच्छा। कइसे कहत हस कि उ दिन ले रिसाइस। हाँ, हाँ। दशरथ एक समय लड़ई में गे रहिस त दू बचन हरो रहिस हे। त का बचन मांगिस? कथे, हाँ, हाँ। राम ला 14 बरस के बनवासी होना अउ भरत ला राजगद्दी होना। अच्छा, तो इही ले कहे जी। हाँ। राम ह तहन 14 बरस के बनवासी हो गे। हो गे। अउ भरत ला राजगद्दी मिल गे। मिल गे भैया। अब भक्ति में सजा मिले, कोन भगत ला सजा मिलथे? संसार का भगवान मैं हूँ, मेरा नाम ले, नारायण का नाम छोड़। अरे तुलस, ते काबर डर्रात हस? तोर चिल्लई ला देख के तो मोला डर लाग गे रे। ते कब ले भगवान बन गे हस रे बाबू? मैं नहीं कहत हँव भैया। कोन कहत हे? हन्नप कश्यप कहत हे। अच्छा। भक्त प्रहलाद ला। हाँ। ए नारायण के नाम छोड़, संसार का भगवान मैं हूँ, मेरा नाम ले कहत हे। अच्छा। पर वो तो नारायण के भक्त हे, नाना प्रकार के दुख दिस भैया। अच्छा। पहाड़ में लेग के अंत में का करथे? काय करथे जी? होलिका माता में बइठार दिस। अच्छा। जल के राख होही कहिके। हाँ। पर होलिका माता जल के राख हो गे अउ भक्त प्रहलाद हा हाँसत निकल गे। तो उही ल कहे रे। अरे यार। भक्ति में सजा मिले। सुनत हस? ओए। अउ चोरी करे तो बैकुंठ जाए। कोन चोर ह बैकुंठ गे हे बाबू रे? तहूँ चोराबे। मैं चोराहूँ तो अंदर जाहूँ, समझत हस? हाँ, ते नहीं जानत हस? नहीं जानो यार। पापी रावण हा। आय? रावण हा, रावण हा। रावण चोर हे रे। हाँ, चोर हे। कोन ले चोराइस? जगत जननी सीता ला। कहाँ ले? पंचवटी ले। का बन के? साधु बन के। अच्छा। काबर? रावण जान डारिस, वो बहुत बड़े प्रतापी हे, ज्ञानी हे, पर ये माता ला मैं चोरहूँ, त राम के हाथ में मोर उद्धार होही कि। अच्छा, एकरे सेती अशोक वाटिका में लेके बिठा दिस रावण हे तहन सीता ला। हाँ। अउ राम हे तहन अग्नि बाण से रावण ला मारिस। मारिस। ओकर जीव हे तहन बैकुंठ चल दिस। ओकर जीव ह बैकुंठ भैया। हाँ। अउ हमर ह का जीव हे? का जीव हे? एक ठे डबरा। शरम नहीं जाए? अरे सुनत हस तुलसीराम। हाँ। हमें मानव तन ल पाके ये धरती में जन्म लेके आए हन। आए हन। लेकिन अभी तक के ये शरीर के बारे में अभी तक के हम अनपढ़ अनाड़ी बन गे हन। बन गे हन। ये माया के फंदा में फंस के हाँ। श्री हरि ला भुला गेन। भुला गेन भैया। एकरे सेती नाना प्रकार के हमन ला कष्ट मिलथे। कष्ट मिलथे, भगवान के नाम ला जानबे नहीं करन। जानबे नहीं करन। काबर नहीं जानन? काबर? सारी उमर ला त खेल बिताए। सारी उमर ला त खेल बिताए, माया में भुला गे रे पगला, भज ले सीताराम। तोरे आही बुढ़ापा रोग सताही, भज ले सीताराम। तोरे आही बुढ़ापा रोग सताही, भज ले सीताराम। सारी उमर खेल गवाए, सारी उमर खेल गवाए, माया में भुला गे रे पगला, भज ले सीताराम। तोरे आही बुढ़ापा रोग सताही, भज ले सियाराम। तोरे आही बुढ़ापा रोग सताही, भज ले सियाराम। काय कहत हे? भुगते बहुत तय माया में भैया, प्रभु के नाम भुला गे। प्रभु के नाम भुला गे रे पगला, प्रभु के नाम भुला गे। भुगते बहुत तय माया में भैया, प्रभु के नाम भुला गे। प्रभु के नाम भुला गे रे पगला, प्रभु के नाम भुला गे। जीवन ला सफल बना ले। जीवन सफल बना ले गा भैया, जीवन सफल बना ले। सुनत हस? सुना ना जी। कोन जनी कब का हो जाही। भैया। अरे सुनत हस तुलसीराम। हाँ। ये शरीर के ठिकाना नहीं है। नहीं है। ऋषि मुनि ज्ञानी पंडित मन ह काय कहे बाबू? का कहे हे? अरे संगत कर ले साधु के, साधु के। अब भोजन कर ले खीर जी। खीर जी। बासा कर ले बनारस में, कब मरना है गंगा के तीर जी। अजी का संगत करबे साधु के। साधु के। अब पाछू पाछू तोला घुमाही। घुमाही। संगत कर ले बेटा के, तबे कमा कमा के खवाही। तो का संगत करबे बेटा के? बेटा के। अउ लाल आँखी तोला देखाही। देखाही। संगत कर ले नारी के भैया, तब जिंदगी भर सेवा बजाही। ओ जी का संगत करबे नारी के। नारी के। तोर मरे म दूसरा बनाही। बनाही। संगत कर ले प्रभु राम से, तब भव ले पार ले जाही। एकरे सेती कहे भैया। काय कहे जी? आज नाचत हन, काली का हो जाबो, तेला कोई नहीं कोई नहीं जाने। एकरे सेती कथे, हाँ जी। कोन जनी कब का हो जाही। अउ धरम ध्वजा फहरा ले गा भैया, भज ले सीताराम। तोरे आही बुढ़ापा रोग सताही, भज ले सीताराम। तोरे आही बुढ़ापा रोग सताही, भज ले सीताराम। अरे दुलार। ओए। सुनत हस? हाँ। रात के बहुत समय हो गे बाबू। हो गे हे। प्यास भी लगत हे। हाँ। तू बला ना यार। चलावा बिचारी, रेंगा ले।